ଛୁଆଙ୍କୁ ବିପଦ କଫ ସିରପ। विश्व स्वास्थ्य संगठन देला चेतावनी। कफ सिरप को नहीं आसिला बड़ खुलासा। भारत में तैयारी होइतिबा कफ सिरप खाई 66 जन शिशु मृत। आफ्रिकार गांबियारे 66 जन शिशु भारत में तैयारी होइतिबा कफ सिरप खाइबा परे मृत्युवरण करिसेंति बोली विश्व स्वास्थ्य संगठन दाबी करिछि। हरियाणार मेड इन फार्मास्यूटिकल्स लिमिटेड रही औषध निर्माता कंपानीर नाम। एही औषध खाइबा द्वारा किडनी रे समस्या देखा देई पारे बोली व्यवहार न करिबाकू हु परामर्श दैछि। हु दाबी करिछि जे कंपानी एवं रेगुलेटरी अथॉरिटी ऑफ इंडिया सहित मिलित भावे एने तदंत करा जाउछि। औषध निर्माता कंपानी किंतु ए प्रसंग रे नीरव रहिछि। आफ्रिकार गांबियारे 66 शिशुंको मृत्यु पछरे एही 4टी कंपानीर सिरप रहिछि। प्रोमेथाजाइन ओरल सॉल्यूशन, कोफेक्स मेलिन बेबी कफ सिरप, मेकअप बेबी कफ सिरप एंड मैग्रेप एंड कोल्ड सिरप। कुहा जायछि जे फार्मास्यूटिकल कंपानी मध्य एही कफ सिरप उपरे कोनोसी ग्यारंटी देई न थाए, अर्थात एहा सुरक्षित बोली कोनोसी प्रमाण देई नाही। लैब रे परीक्षा करा जिबा बेले जणा पड़िछि जे एही औषध रे थिबा डाइथाइलोन ग्लाइकल एवं इथिलीन ग्लाइकल रो परिमाण बहुत मात्रा रे अधिक रहिछि, जहा शरीर पई क्षतिकारक अटे। रिपोर्ट अनुसार औषध रे थिबा उपादान रो विषाक्त प्रभाव हेतु पेट जंत्रणा, बांती, झाड़ा, परिस्रार समस्या, मुंडबिंधा, मस्तिष्क एवं किडनी उपरे प्रभाव पड़ी थाए। हु कहिछि जे संपृक्त देशर कर्तृपक्ष संपूर्ण जांच न हेबा पर्यंत एही औषध व्यवहार करा जिबा उचित नुहे। यह अन्य जीवन प्रति विपद सृष्टि करिपारे बोली हु दाबी करिछि। अर्थात हु कहिछि भारत रे मध्य एही औषधर आवश्यक जांच करा जिबा दरकार, नहेले अनेक लोक विपद रे पड़ी पारंती। ब्यूरो रिपोर्ट, ओडिशा संवाद।